सुन रे, अभी घर से कहीं नहीं निकलना है, कर्फ्यू चलत है, घर में रहना है, कहूँ बाहर में नहीं घूमना है, साफ शब्द में समझ जाओ। घर से निकलबे त कुटकुट ले मार पड़ही, मैं तोला बतात हूँ। सुन रे, घर से कोई नहीं निकलना है, जे निकलही ते कांदा ल धरही, वो हमर का। अबे तुही ला कहत हूँ। वाह, त एमन ला कोन समझाही? वाह, एमन समझदार हे, एमन समझ जाथे, सब चीज ला जानत हे, सब घर में बैठे हवय, तोरे जैसे बेवकूफ नहीं है, समझ गे? ज्यादा बात करथस। अभी तक राधे श्याम नहीं निकले मुंह ले, जबरन के धर देस। जब घर ले नहीं निकलना है बोलत हूँ, मतलब नहीं निकलना है, घर में चुपचाप पड़े रहा, चुपचाप सूत, जो करना है कर, नहीं निकलना है मतलब नहीं निकलना है। त का करना है? जा गोबर कचरा कर दे। वाह, त मैं काबर गोबर कचरा करहूँ, ते कर ना। हो ना। हाँ, त चुपचाप सूत। वाह, हम काबर सुतबो, हम सुतबे नहीं करन, हमला नींदे नहीं लगत ता। ओकर ले अच्छा हम कुकुर बिलाई के मुंह ल देख लेबो, लेकिन तोर मुंह नहीं देखन। हट। हरामखोर। का हो गे रे? ओ बाबू, 21 दिन के जनता कर्फ्यू लगे है, तो वहाँ का है, घर से नहीं निकलना है। त हमन का करबो रे? अरे, वही तो बतात हूँ गा, घर से नहीं निकलना है, कहीं नहीं जाना है, घर में रहना है, समय समय में हाथ धोते रहना है साबुन से। बहुत बड़े बीमारी से लड़ना है हमन ला। मैं नहीं लड़ सकूं बेटा, वो जवानी के बात अलग रहिस रे, अच्छा अच्छा चिरकाल बात है, नहीं लड़ सकूं, मोर उम्र हो गए बेटा, कैसे करबे? अरे लड़ना है मतलब घर में रहना है बाबू, कहूँ नहीं जाना है। 21 दिन तक कर्फ्यू लगे है, एकर मतलब यही हवय कि घर में बैठे रहना है। ऐसे काय बीमारी है रे? बहुत बड़े महामारी बीमारी कोरोना करके, कोरोना वायरस करके बीमारी आहे, ओकर वजह से कर्फ्यू लॉकडाउन करे गे है। त फालतू में घूम के अपन ये करबो, होशियारी जताबो, ओती जाके किंजरई बूता करबो, अउ कहीं चल के बीमारी लग गे, त पूरा जिंदगी तो बर्बाद हो ही जाही, खुद के भी होही अउ संग में परिवारों के होही, ओकर बाद पूरा गांव के होही। त ये चीज ला हम मन ला खुद समझना है, हमन एक तो गरीब आदमी हरन, तो सेफ रहना है बाबू, तो फिर हाथ ला साबुन से धोत रहा, सैनिटाइज करत रहा, बस, बस इतना तो है, घर में रहना है बस, कुछ नहीं है। अउ टूरा ल चेता देबे, वो एती तेती घूमते रहिथे। ले ठीक है बेटा, हाँ, हाँ, ठीक है, हाँ, ले चल, ठीक है। एक तेरे नाम है चाचा। कहाँ जात हस रे? हाँ, बाहिर कोत जात हूँ। इतिया, का हो गे? बाहर नहीं जाना बोले तो समझ में नहीं आते? त मैं बाहिर डहर जात हूँ गा। हाँ ठीक है, चल जा। जबरन के धर दिस, जा करत है। करके आगेच रे? हाँ, आगे बाबू। दतकेच कन करे हम। तो पूछत कोन है हगरा साले? तिही पूछत हस, हो ना? दतकेच कन करे हम करत। अउ धोए हस बने? हाँ बाबू, देखाओं का? देखा। ये दे, देख। बे, बे, बे। काला देखात हस रे? अरे हरामखोर, हाथ ला धोए हस कि नहीं साबुन में, एला पूछत हूँ मैं। वो हाथों ला धोए हूँ, ये दे सूंघ के देख ले। हाथ और हाथ। हरामखोर, साबुन में अच्छा तरीका से हाथ ला धो का चल जा। हाँ। धो डरेच रे? हाँ। हाँ, धोए हूँ, चल देखाहूँ केजरा ला। देखाहूँ, वो देखाहूँ, ये करूँ, करूँ। हरामखोर। चुप सूत, मैं बतात हूँ तोला। साले बिकट के कंझट लगत है यार, ओकर ले वाकई में सूतना ही चाहिए। अरे यार, मच्छर मन पूरा गाना सुना सुना के कान ला भैरा कर दी कसम से। मोर ईयरफोन कहाँ? अब फिर देखे कर। गाना पूरा डीजे साउंड। जिनी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधो, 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 हम मठ बमेगा, मसाला। देख भाई, नकली बाल लगाने वाला आदमी गरीब है। तो जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त सुन एती बात, हमन अभी, हमन कहाँ हन? अरे, ते चुपचाप रह, आदमी पर होगा के। हाँ, नकली बाल लगा, नकली बाल लगा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो और रमेश, आर मास्टर यार, आर रमन मास्टर। आर मास्टर भाई के वीडियो कैसे लागिस, तेला जरूर बताओ कमेंट बॉक्स में, और जेमन चैनल में नया हो तो मैं सब्सक्राइब करवा बिल्कुल झन भुलाहू, और बस मैं तो बना रहूँ। कैसे छोटे? भैया होती अमरेश करा के मोला नहीं बताए। दादा रे, अब ओकर ऐसे कैसे हमू जाबो भैया, तभे हो ना जा, तू जा, सूट के कहत रहिसे। जाबो भैया। अमरेश करा के हमला बेवकूफ बना दे, सूट कहत रहिसे, है ना? का हो गे रे? वो अब भैया अमलेश करा गे हे, हमला बताए नहीं हो, अकेला चल दे हमला। निकल बे कहूँ। हम नहीं रहा, हम नहीं जाबो। चुपचाप सुत। जाबो हम। कहूँ नहीं गे, वो सुते हवे। काबर हम जाबो? एक बार में समझ नहीं आत रे तोला रे, हरामखोर कहीं के। नहीं गे कहा जब मार मत। चुप सुत। चुपचाप सुत, ज्यादा आए बाय मत कर, मैं बतात हूँ तोला। रात ए टूरा हरामखोर कुल मिला के भागी गे ना, ते कहाँ जाही? वही ईच में ले आही। राह देखव मैं बैठ के। इतना मार पड़ही हरामखोर ला नहीं। का बेर में नहीं आबे रे हरामखोर ते। हैं, वो सुसु करे बर गे रहे हंव। सुसु करे बर गे रहे, त बारी कोत नहीं जा सकत हे। घर में नहीं कहा त समझ में नहीं आत तोला। दिन भर एती तेती लूट लूट मार पड़िस होही त आए होबे ते, देखे होबे त। लात डंडा लेकर। No, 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 no. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके एक बार जरूर बताहू। सेफ्टी के लिए मास्क लगा के घुमाओ, हाथ ला साबुन में बढ़िया धोत रहो। अउ इतना कन करत हे छत्तीसगढ़, भारत सरकार हा, त फालतू में नहीं करत यार, हमरे मन के लिए करत हे, चीज ला हमन ला समझना चाहिए। कोशिश करे हूँ आप मन ला समझाए के, अगर बुरा लगिस होही कोनो जगह, कोनो वीडियो में या कोनो मोर बात में, तो मोला माफ कर दू अपन छोटे भाई ला। अउ नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर कर दू भाई सब जगह, अउ लाइक करे करो भाई, लाइक करे से भी थोड़ा सा मोटिवेशन बढ़थे हमर मन के। तो मस्त घर में रहो, सेफ रहो, सुरक्षित रहो संगवारी हो, अउ लॉकडाउन जो रखे गए हे ओकर पालन करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।